छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के धान खरीदी योजना ह रायगढ़ जिला में पूर्ण के कगार म लेवत हे, जहां पुसौर के ग्राम छिछोर उमरिया धान खरीदी केंद्र में लगभग 100% आसपास के किसान मन के धान के खरीदी ल सुचारू रूप से किया गिस हे, जहां फड़ में धान के अंबार हर बने हे, वह संग्रहण व राइस मिलर मन के द्वारा म धान के उठाव ल कछुआ गति के कारण होए ले फड़ में धान के अंबार के ढेरिया हर बने हे, वह सुरक्षा आलम अव्यवस्था के कगार ल लेकर के जूझत हे। हाँ, आप ला। हाँ। मोर यहाँ 1332 किसान, हाँ, लाभान्वित हे। हाँ। ओतकी किसान के रजिस्ट्रेशन हो रही। हाँ। जेमे से 58,700 क्विंटल धान खरीदा जा चुकिस हे। और माननीय भूपेश बघेल के कार्यकाल में हमर मुख्यमंत्री जी ले हमर क्षेत्र के सारा किसान संतुष्ट हैं और भूपेश बघेल ला धन्यवाद के पात्र देत हैं और धन्यवाद जतात हैं कि इसने सरकार हमन ला कभू नहीं मिली सके। तो किसान मन के धान खरीदी में किस टाइप के परेशानी और सहूलियत ला लेकर के धान खरीदी किया गया? मौसम खराब होते हुए भी, हाँ, हाँ, और कम लेबर रहते हुए भी, हाँ, हाँ, हमन किसान मन ले सहयोग लेके धान ला खरीदी करे हन। और मौसम के विपरीत हमर यहाँ जो अभी बढ़ाया गिस 7 दिन और माननीय भूपेश बघेल मुख्यमंत्री जोन बढ़ाइन, ये हर हमर बर अउ ज़्यादा सुविधा होगिस और किसान मन भी पूरा धान ला बेच डारही अब। थोड़े सन अउ बाँचे हे, ओहर सिरा जही। कितना गांव के किसान मन यहाँ धान बिक्री करथे? मोर केंद्र में 14 ठी गांव के किसान मन धान बिक्री करथे। हाँ, हाँ। तो अभी तक कितना धान खरीदी किया गिस हे अभी? अभी तक मोर यहाँ 58,700 क्विंटल धान खरीदी किया गिस हे। हाँ, ठीक। लगभग 60,000 धान खरीदी करना हे मोला। ठीक।